फरमाया वअब्दुल्लाह वला तुशरिकू बिही शैअन वबिल वालिदैनि इहसाना। पूरी मस्जिद गूंज जाए, जरा कहो सुभान अल्लाह। जेड़ा समझदा है कि कुरान इबादत ऊंची कहे सुभान अल्लाह। वअब्दुल्लाह वला तुशरिकू बिही शैअन वबिल वालिदैनि इहसाना वबिधिल क़ुरबा واليتامى والمساكين والجار ذي القربى والجار الجنب والصاحب بالجنب وابن السبيل وما ملكت وما ملكت أيمانكم إن الله لا يحب من كان مختالا فخورا। तेनू कहते ने इबादत।